अस्सलाम वालेकुम मेरे समझदार पाकिस्तानियों, मेरा नाम रेहान तारिक है और आप मेरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज देख रहे हैं। करोड़ हा दरूद आका दो जहां नबी मेहरबा मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर। इस दुआ और इस उम्मीद के साथ इस व्लॉग का आगाज करते हैं कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त इस मुल्क के फैसला साजों के दिलों में समझदार पाकिस्तानियों के लिए नरमी पैदा कर दे। अचानक अमरीकी सदर जो बाइडन ने वजीर आजम शहबाज शरीफ और चीफ ऑफ द आर्मी स्टाफ जनरल आसिम मुनीर से राब्ता किया है। ये वक्त बहुत अहम है कि जिस वक्त हेड ऑफ द स्टेट्स का ये राब्ता हो रहा है, ऑफिशियल कॉरेस्पॉन्डेंस जो ओवर द ईयर्स नहीं हो रही थी अब हुई है। ये इतना अहम वक्त है कि इस वक्त को कैपिटलाइज करने की कोशिश अमरीकी सदर जो बाइडन कर रहे हैं। मैं लफ्ज कैपिटलाइज इस्तेमाल कर रहा हूं, ये पाकिस्तान की फेवर में नहीं है बल्कि अमरीका अपना मफाद लेना चाहता है एक ऐसे वक्त में जब अमरीका ऑलरेडी ईरान और पाकिस्तान गैस पाइपलाइन के मंसूबे के ऊपर 5 तरह की सैंक्शंस लगाए हुए है। बड़े गौर से देख रहा है कि कहीं पाकिस्तान ईरान के साथ गैस पाइपलाइन मुआहदे को तकमील तक ना पहुंचा ले। बड़े करीब से अफगानिस्तान और पाकिस्तान वाले इशू को देख रहा है। बड़े करीब से पाकिस्तान और चाइना के मामलात को देख रहा है कि कहीं बेल्ट एंड रोड इनिशिएटिव पाए तकमील को ना पहुंच जाए। ऐसे वक्त में अमेरिका पाकिस्तान से क्या चाहता है, और मैं आपको यह भी बता दूं कि चाइनीज अथॉरिटीज इस वक्त पाकिस्तान से बहुत ज्यादा नाराज हैं, बहुत सीख पा है। बार बार मनाने की कोशिश की जा रही है। इस वक्त चाइनीज एम्बेसी के बार बार चक्कर लग रहे हैं। पाकिस्तानी हुक्काम ये चाह रहे हैं कि किसी तरीके से उनको तसल्ली दी जा सके, उनको एतमाद में लिया जा सके। लेकिन एक बहुत बड़ी चीज जो पाकिस्तान के साथ हुई है वो ये है कि तरबेला और दासू डैम पर काम बंद होने के बाद अल्टीमेटली अब दियामीर भाषा डैम पर जो सिविल वर्क था वो अब खामोश हो गया है, बिल्कुल ठप हो गया है। क्योंकि 500 चीनी इंजीनियर्स जो प्रैक्टिकली ऑन फील्ड काम कर रहे थे वो चाइना पैकअप करके वापस लौट गए। ये बहुत बड़ी खबर है, ये बहुत बड़ी खबर है। और सिर्फ एक डैम मोहम्मद डैम के ऊपर अब तक चीनी इंजीनियर्स काम कर रहे हैं और किसी भी वक्त वहां से भी चीनी इंजीनियर्स कूच कर सकते हैं। और एक ऐसे वक्त में जब पाकिस्तान को चाइना की जरूरत है, लेकिन पाकिस्तान के साथ चाइना अब मजीद चलने को तैयार नहीं है। सी पैक के ऊपर जो आपने जवाब दिया कि 493 अरब रुपए आपको नहीं मिलेंगे, जो गर्दिशी कर्जे पावर प्रोजेक्ट्स के हैं वो नहीं मिलेंगे। चीन को जो पहले ही सीख पाता एक और जवाब मिल गया है सिक्योरिटी की सूरत में। ये इतना बड़ा ग्राउंड मिला है कि शांगला के अंदर जो 5 इंजीनियर्स पर टेररिस्ट अटैक हुआ, खुदकुश हमला हुआ, 5 चीनी इंजीनियर्स हलाक हो गए। उसके बाद तो आप यूं समझ लीजिए कि इस वक्त पाकिस्तानी अथॉरिटीज से बहुत ज्यादा गुस्सा है। जब वो जाते हैं मिलने के लिए चीनी एम्बेसी के अंदर भी, तो यूं कहिए कि अपने हुक्काम के कानों से धुएं निकल रहे हैं। ये प्रॉब्लम बड़ा सवेयर है, ये बड़ा ग्रेव कंसर्न है पाकिस्तान के लिए। और पाकिस्तान कोल्ड वॉर वाली सिचुएशन के अंदर जा रहा है कि जिस वक्त मैंने आपको बताया था कि पाकिस्तान ने अलाइनमेंट अपनी यूएस की तरफ कर ली थी और अल्टीमेटली आइसोलेट हो गया था, बिल्कुल उसी तरह से पाकिस्तान, वो कहते हैं ना हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ। हम दायरों में सफर कर रहे हैं और घूम घुमा के फिर वहीं पर खड़े हो गए हैं कि जहां इस ग्लोबलाइज्ड वर्ल्ड के अंदर हमें पूरी दुनिया के साथ ताल्लुकात रखने हैं, हम सिर्फ अपने आप को महदूद कर रहे हैं अमेरिका तक, सिर्फ 1.1 अरब डॉलर या IMF के लिए। अब इमरान खान साहब के वो तमाम तर इल्जामात जो उन्होंने लगाए थे कि रिजीम चेंज ऑपरेशन के पीछे डोनाल्ड डू और अमेरिकी सदर जो बाइडन एडमिनिस्ट्रेशन शामिल है, तो लगता यह है कि अमेरिकी सदर जो बाइडन ने जो खत वजीर आजम शहबाज शरीफ के नाम लिखा है और उसमें नेक तमन्नाओं का इजहार किया है, न्यूली इलेक्टेड गवर्नमेंट के साथ अपने ताल्लुकात को उस्तवार करने की बात की है, जहां कुछ लोग इसको पाकिस्तान के लिए बहुत अच्छा कह रहे हैं, वहीं इमरान खान साहब के जो इल्जामात हैं कि इस हुकूमत को लाने के पीछे, रिजीम चेंज ऑपरेशन के पीछे, वोट ऑफ नो कॉन्फिडेंस कराने के पीछे, उस वक्त की इस्टेब्लिशमेंट को बनाने के पीछे डोनाल्ड डू का खत, वो साजिश, उस पर अमरीकी सदर जो बाइडन, ये सब लोग ऑन बोर्ड थे और अल्टीमेटली ये सब कुछ हुआ है। तो इससे तो उन इल्जामात को तकवीयत मिल रही है, उन इल्जामात को तकवीयत मिल रही है कि इस वक्त अमरीका या जो बाइडन या डोनाल्ड डू बहुत खुश हैं अमरीकी इस वक्त पाकिस्तानी इस्टेब्लिशमेंट के साथ, पाकिस्तानी गवर्नमेंट के साथ, इस वक्त के सेटअप के साथ, इस वक्त के स्ट्रक्चर और सिस्टम के साथ, और उनकी बिल्कुल हेजिमनी, उनकी नाक के नीचे, उनकी आशीर्वाद के साथ ये सब कुछ हो रहा है। और डर तो ये भी है कि अमरीकी सदर बाइडन के पास तो 4 महीने रह गए हैं। अब 4 महीने के बाद अमेरिका में इलेक्शन 5 नवंबर को जो इलेक्शन होने जा रहा है, अगर बाइडन वहां पे हारते हैं और फिर एक बार फिर रिपब्लिकन्स अब वहां पर डोनाल्ड ट्रंप जो है वो आ जाते हैं, तो फिर क्या होगा। इस हवाले से जो पाकिस्तानी अथॉरिटीज है वाकिफान हाल ये बताते हैं कि कुछ नहीं होने वाला। वाकिफान हाल ये बताते हैं कि लोकल इस्टेब्लिशमेंट बहुत ज्यादा मजबूत है और कोई फर्क नहीं पड़ेगा, नो मैटर व्हाट कुछ भी हो जाए, लेकिन फर्क तो पड़ता है। और जाहिर है इंटरनेशनल इस्टेब्लिशमेंट, पाकिस्तान जैसे ममालिक के फैसले इंटरनेशनल इस्टेब्लिशमेंट करती है, और खासतौर पर खत्ते में हम जिस जगह पर मौजूद है वहाँ अमरीकी असर और रसूख बहुत ज्यादा है। बहुत ही क्रूशल वक्त में हम दाखिल हो गए हैं, इंतहाई अहम वक्त में दाखिल हो गए हैं, एक ऐसे वक्त में जब बाइडन का अपना नहीं पता कि कल क्या होगा। तो बाइडन और पाकिस्तान का इस वक्त हैंड्स इन हैंड्स चलना, कंधे से कंधा मिला के खड़े होना, यकीनन ये बहुत ही तशवीशनाक अमर भी है। दूसरी इंपॉर्टेंट चीज़ ये है कि आज ही शुएब शाहीन साहब ने बताया, आपको पता है ना कि 6 जजेस का खत सामने आया, तो इस वक्त लोकल इस्टेब्लिशमेंट भी इज लाइक फिश आउट ऑफ वाटर। और इमरान खान साहब ये कह रहे हैं कि अटक और अडयाला जेल
کا جو مکمل کنٹرول ہے وہ انٹیلیجنس ایجنسی ISI کے پاس ہے. یہ شعیب شاہین کی وساطت سے بات باہر آئی ہے. اب جو کچھ بھی ہے ظاہر ہے یہ بہت گریو کنسرن ہے اور الٹیمیٹلی سبسٹینشیل ایویڈنس کے ذریعے سے کمیشن کے سامنے اس کو جو ہے کرنا بھی ہوگا, ثابت کرنا وہ اس لیے چاہ رہے ہیں. الٹیمیٹلی یہ ساری چیزیں تو میرا خیال ہے کہ اوپن اینڈ شٹ کیس ہے, یہ بڑا کلیئر ہے کہ کیا ہو رہا ہے, کیوں ہو رہا ہے, کنٹرولڈ ہے, کون کس کے کہنے پر جاتا ہے. عمران خان سے ملاقات کی ایکسیس اس کو صرف ملتی ہے, جس کو اوپر سے یا ایجنسیز سے کلین چٹ ملتی ہے وہ جاتے ہیں اور جا کے وہ فیصلے کرا دیتے ہیں جو ان کے انٹرسٹ کے ہوتے ہیں. یہی باتیں آج پاکستان تحریک انصاف کی کور کمیٹی کے اجلاس میں ڈسکس ہوئی ہیں اور ہماری اطلاعات یہ ہیں کہ کور کمیٹی اجلاس میں 2 لوگوں کی تو ٹھیک ٹھاک سرزنش ہوئی ہے. دیکھیے پہلا امپورٹنٹ میٹر کہ 6 ججز کا خط آیا, پاکستان تحریک انصاف موبلائز کیوں نہیں کر سکی لوگوں کو, اور کس نے کہا کہ سپریم کورٹ کے باہر پریس کانفرنس نہیں ہوگی بلکہ PTI سیکریٹریٹ میں پریس کانفرنس ہوگی. اس کے بعد افضل ڈھنڈلا کا ٹکٹ کس نے منظور کرایا, عمران خان صاحب سے. اس کے بعد مرزا آفریدی کو سینٹ کا الیکشن کون دلوا رہا ہے. اس کے بعد محمد مدنی جس نے حمزہ شہباز کو ٹف ٹائم دیا, آج حمزہ شہباز کی چھوڑی ہوئی نشست کے اوپر بائی الیکشن میں شاہ رخ صاحب کہاں سے آ رہے ہیں. تو یہ ساری باتیں کور کمیٹی کے اجلاس میں ڈسکس ہوئی ہیں. کالی بھیڑوں کو آئیڈینٹیفائی کیا گیا ہے, ان کالی بھیڑوں کو نکال باہر کرنے کا فیصلہ ہوا اور ایک کنسنسس ڈیولپ کر لیا گیا ہے کہ اب میس موبلائزیشن ہوگی, اب احتجاج ہوگا, اب لوگوں کو موبلائز کر کے سڑکوں پہ لایا جائے گا. عمران خان صاحب کی کلیئر انسٹرکشن ہے کہ روپوش لوگ باہر آئیں. عمران خان صاحب کی کلیئر انسٹرکشن ہے کہ سیاسی لوگ آگے آئیں. یہ جو 9 مئی کے بعد ہیوی ویٹ بنے ہوئے ہیں, 9 مئی کے بعد کہتے ہیں ہماری پاپولیرٹی بہت زیادہ ہے, ان لوگوں کو ذرا پیچھے کیا جائے اور جو پولیٹیکل لیڈرشپ ہے وہ فیصلے اپنے ہاتھ میں لے کے چیزوں کو آگے بڑھائے. اور انہوں نے کہا ہے کہ جو لوگ گرفتار تھے وہ آ کے بتائیں, وہ سوشل میڈیا کے اوپر بتائیں کہ گرفتار کیسے ہوئے, کن تکلیفوں سے گزرے, اور یہ سارے معاملات ہیں. تو پاکستان تحریک انصاف کی جو آج کی کور کمیٹی کی میٹنگ ہے وہ انتہائی اہم سنگ میل ہو سکتی ہے. ریوزٹ کر سکتے ہیں بہت سے لوگ اپنے فیصلوں کو, اور ظاہر ہے سوشل میڈیا کی طاقت آج بھی لوگوں کو ریئلائز ہوئی ہے کہ جو فین بیس ہے, فالوورز ہیں, سپورٹرز ہیں, وہ ایک ایک چیز پہ نظر رکھے ہوئے ہیں اور انہی کی سپورٹ کی وجہ سے کچھ جو ٹکٹ افضل ڈھنڈلا کو دیا گیا تھا وہ واپس ہوا. اور آئی ہوپ کہ بہت سارے ڈیسیژنز جو بھی غلط ہوئے ہیں ان کو ری ڈو یا انڈو کرنے کا وقت موجود ہے اور فوری طور پر امیجیٹلی ود امیجیٹ افیکٹ کر لیے جائیں گے. جو تیسری امپورٹنٹ چیز ہے وہ ڈیفنس منسٹر خواجہ آصف صاحب ابھی بار بار جنرل فیاض حمید اور جنرل قمر جاوید باجوہ کی بات کر رہے ہیں. ایک بار پھر انہوں نے کہا کہ اگر یہ لوگ ہمیں خجل خوار کر سکتے ہیں تو پھر ہم انہیں خجل خوار کیوں نہیں کر سکتے. یہ جو ریٹائرڈ جرنیل ہے جنرل قمر جاوید باجوہ ہو یا جنرل فیاض ہو, ہم ان کو پارلیمان کے فلور کے اوپر لے کے آئیں گے, ہم جواب طلبی کریں گے, پوچھ گچھ کریں گے. اور انڈیا یہ بھی مل رہا ہے نا کہ ڈیفنس منسٹر ہیں وہ کوئی بھی بات اسٹیبلشمنٹ کے بغیر تو نہیں کر سکتے, یا نہ ان کی حمایت کے یا ان کے آشرواد کے بغیر کر سکتے ہیں. تو ہو سکتا ہے کہ وہ یہ چاہتے ہیں کہ حکومت کی ناک کے نیچے کل کیونکہ وفاقی کابینہ کے اجلاس میں ایک انکوائری کمیشن کی منظوری لی جائے گی, تو اس انکوائری کمیشن کا دائرہ کار جیسے اعظم نذیر تارڑ نے کہا کہ اس کا جو دائرہ کار ہے وہ اس حد تک بڑھایا جائے کہ جنرل باجوہ جنرل فیاض حمید کو بھی بلایا جائے. تو ہو سکتا ہے کہ کہیں نہ کہیں ایسی راہ ہموار کی جا رہی ہے کہ ان 6 ججز کی آڑ میں اور بہت سے لوگوں کو اس میں لایا جائے. ہو سکتا ہے 6 ججز خود جو ہے ان کا بھی احتساب شروع ہو جائے اور اس کی آڑ میں کچھ اور لوگوں کا بھی احتساب کرنا مقصود ہو. آئی ہوپ کہ جو میں کہہ رہا ہوں آپ تک پہنچ رہا ہوگا. اگر پہنچے تو ویڈیو کو لائک اور شیئر کرنا مت بھولیے گا. چینل پہ نئے تو چینل کو سبسکرائب کر دیجیے گا, بیل آئیکن ضرور دبائیے گا. مجھے ریحان طارق کو اجازت دیجیے, اپنا بہت سارا خیال رکھیے گا. السلام علیکم.